बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलाम वालेकुम टू ऑल ऑफ माय डियर फ्रेंड्स एज वेल एज स्टूडेंट्स। उम्मीद आहे सभु ख़ैरियत सां हूंदा। अॼु जो ही जेको लेक्चर आहे उहो कुझु स्पेशल थियण वारो आहे, जंहिंमें मां तव्हांखे ॾाढो कुझु मेन पॉइंटर्स शेयर कंदुमि जिन खे फॉलोअप करे तव्हां खे मां गारंटी ॾेई सघां थो त इनशाला तव्हां सिंध जी कहिड़ी बि यूनिवर्सिटी जी जेका एंट्री टेस्ट आहे उहा इज़िली क्रैक करे सघो था। एक्चुअली कुझु ॾींहं पहिरियां मुंहिंजे यूट्यूब चैनल जे थ्रू कुझु असांजे सिंधी स्टूडेंट्स ऐं दोस्तनि कॉन्टेक्ट कयो, जंहिंजे थ्रू उन्हनि रिक्वेस्ट कई त असांखे हिकिड़ी कॉम्प्रिहेंसिव गाइडलाइन ॾिनी वञे ताकी असां यूनिवर्सिटी जी काई बि जेका एंट्री टेस्ट आहे उहो इज़िली क्रैक करे सघूं। सो पॉइंटर्स शेयर करण खां पहिरियां मां थोरो तव्हांखे पंहिंजो बैकग्राउंड ॿुधायां त आई एम बी इलेक्ट्रिकल इंजीनियरिंग ग्रेजुएट फ्रॉम मेरा यूनिवर्सिटी पास्ड इन 2016. I am currently working as a lecturer in one of the institute based in Shikarpur. I have also my own academy based in our town in Madeji, right? जिनजे प्लेटफॉर्म ते अल्हम्दुलिल्लाह नंबर ऑफ स्टूडेंट्स जेके आहिनि उहे मुख़्तलिफ़ यूनिवर्सिटीज़ में पढ़ी बि रहिया आहिनि ऐं उतां पढ़ी बि चुका आहिनि। ठीकु आहे, सो हलूं था पंहिंजे एक्चुअल टॉपिक ते, जंहिंमें अॼु मां तव्हांखे कुझु बेस्ड ऑन माई एक्सपीरियंसिस कुझु मां तव्हां सां पॉइंटर्स शेयर कंदुमि। मूंखे उमेदु आहे त उनखे फॉलोअप करे तव्हां यूनिवर्सिटी जी कहिड़ी बि एंट्री टेस्ट खे क्रैक करे सघो था। त नंबर 1 पॉइंटर आहे त ॾिसो असां अपीयर थी रहिया आहियूं सिंध जे मुख़्तलिफ़ यूनिवर्सिटीज़ में, राइट? त तव्हांखे छा करिणो आहे, सिंध टेक्स्ट बुक बोर्ड खे ई रिफर करिणो आहे। ठीकु आहे, त कुझु स्टूडेंट्स छा कंदा आहिनि एक्स्ट्रा स्टडी लाइ, सेल्फ स्टडी लाइ फेडरल बोर्ड खे रिफर कंदा आहिनि या उनखां अलावा पंजाब बोर्ड बुक खे रिफर कंदा आहिनि। ठीकु आहे, दैट्स ऑल्सो गुड थिंग। पर अगरि जेकॾहिं तव्हां सम्झो त तव्हां वटि टाइम तमामु शॉर्ट आहे ऐं तव्हांखे एनी हाउ टेस्ट क्रैक करणी आहे हिन साल, ठीकु आहे, त गो थ्रू सिंध टेक्स्ट बुक बोर्ड। छो त हुनजो जेको ओवरऑल पैटर्न हूंदो आहे क्वेश्चन पेपर जो उहो सॼो तव्हांजो सिंध टेक्स्ट बुक बोर्ड ते हूंदो आहे। ठीकु आहे, अच्छा सेकंड पॉइंटर आहे त ॾिसो वी आर वेरी लकी टू हैव डिफरेंट टेक्निकल सोर्सिस, फ्री टेक्निकल सोर्सिस। असां वटि इंटरनेट जी एक्सेसिबिलिटी बासानी सां हर कंहिं वटि आहे। ठीकु आहे, त यानी असां जेकॾहिं चाहियूं त इंटरनेट ते थ्रू सोशल मीडिया डिफरेंट टेक्निकल सोर्सिस मां बि असां प्रिपरेशन करे सघूं था। लाइक असां वटि खान अकेडमी आहे, सबक फाउंडेशन आहे, ठीकु आहे, जंहिंमें ऑलमोस्ट हर शइ तव्हांजी उते जेको आहे सो हर सब्जेक्ट जा लेक्चर्स उते फ्री ऑफ कॉस्ट अवेलेबल आहिनि। त वी शुड टेक फुल एडवांटेज फ्रॉम देम, राइट? त सेकंड पॉइंटर इहो ई आहे त तव्हांखे छा करिणो आहे, यानी फ्री टेक्निकल सोर्सिस मां बाक़ाइदा फ़ाइदो वठिणो आहे। ठीकु आहे, थर्ड पॉइंटर जेको मां तव्हां सां शेयर कंदुमि त बाबा टेक मॉर्निंग ब्लेज़िंग्स, यानी सिंपली हिन जो चवण जो मतिलबु आहे त सवेर तव्हां उथो, ठीकु आहे, माइंड फ्रेश हूंदो आहे उन टाइम, ठीकु आहे, ऐं तव्हां ईज़ीली इन टाइम कोई बि सब्जेक्ट स्टार्ट करे सघो था। बट मां तव्हांखे रिकमेंड इहो ई कंदुमि त सभ खां पहिरियां तव्हां उहो सब्जेक्ट स्टार्ट कयो जेको तव्हांखे लॻे थो तमामु ईज़ी हुजे। ठीकु आहे, लाइक जीअं हाणे फॉर एग्ज़ाम्पल मूंखे फिज़िक्स सब्जेक्ट ईज़ी लॻंदो आहे, त माना मां पहिरियां फिज़िक्स खां स्टार्ट कंदो आहियां, पोइ उहो थ्रू उनखे मां एक्सप्लोर कंदो आहियां मल्टीपल सोर्सिस खां। ठीकु आहे, थ्रू विकीपीडिया, गूगल, यूट्यूब एज़ वेल, ठीकु आहे, या कुझु असां वटि बुक्स हूंदा आहिनि। ठीकु आहे, ताकी यानी हिकिड़ो असांखे बैकअप मिली वेंदो आहे। जीअं हिकिड़ो इहो साइकोलॉजिकल फैक्टर आहे, ठीकु आहे, बैकअप मिली वेंदो, पोइ फर्दर कंटिन्यू करणु असांजे लाइ ईज़ी थी वेंदो आहे। ठीकु आहे, त थर्ड पॉइंटर इज़ टेक मॉर्निंग ब्लेज़िंग्स। ठीकु आहे, अच्छा 4 पॉइंट जेका मां तव्हां सां शेयर थो कयां त विच इज़ वेरी इंपॉर्टेंट, त रिविजन लाज़मी कंदा कयो। ठीकु आहे, रिविजन में माना तव्हां सॼो ॾींहुं हिकिड़ी शइ पढ़ी उनखे वरी राति जो सुम्हण खां पहिरियां तव्हांखे छा करिणो आहे, उनखे रिवाइज़ लाज़मी करिणो आहे। त माना साइकोलॉजी जे मुताबिक़ यानी असां जेको कुझु यानी सिखंदा आहियूं उनजो 52% असांखां विसरी वेंदो आहे। त इन शइ खां बचण जे लाइ तव्हांखे छा करिणो पवंदो, रिविजन लाज़मी करणी पवंदी। अच्छा 5th पॉइंटर मां जेको तव्हां सां शेयर कंदुमि उहो इहो आहे त बाबा टेक नोटबुक, यानी हिकिड़ी तव्हां वटि हिकिड़ी स्पेसिफिक डायरी हुजे जेके तव्हां डायमंड डायरी जो नालो ॾेई सघो था। ठीकु आहे, जंहिंमें तव्हां छा कयो, माना डेली बेसिस ते डिफरेंट सब्जेक्ट्स जा जेके मेन हाईलाइटेड पॉइंट्स आहिनि, लाइक फार्मूला थी विया, ठीकु आहे, या उनखां अलावा मेन इक्वेशन्स थी वियूं, डेरिवेशन्स थी वियूं, मुख़्तलिफ़ सब्जेक्ट्स जूं, ठीकु आहे, उहे तव्हां हुन में नोट डाउन कयो। ठीकु आहे, उहो बाक़ाइदा तव्हां सां गॾु हुजे, माना हिकिड़ी डायमंड डायरी लाइ। ठीकु आहे, पोइ जॾहिं आख़िरी ॾींहुं हुजे एंट्री टेस्ट में त तव्हां हुनखे रिविजन कंदव, तव्हांजो सॼो छा थी वेंदो, जेको बि जेतिरनि महीननि जो तव्हांजो पढ़ियलु हूंदो सॼो छा थी वेंदो, उहो रिकॉल थी वेंदो। ठीकु आहे, त इहे कुझु ॻाल्हियूं आहिनि। एंड द लास्ट बट नॉट लीस्ट
तव्हां में सेल्फ कॉन्फिडेंस हुजणु खपे। ठीकु आहे, जेसिताईं तव्हांजो सेल्फ कॉन्फिडेंस न हूंदो तव्हां काई बि शइ अचीव नथा करे सघो। ठीकु आहे, सेल्फ कॉन्फिडेंस इज़ रियली इम्पॉर्टेंट बिकॉज योर फ्यूचर सक्सेस इज़ इन योर हैंड। ठीकु आहे, जेसिताईं तव्हां में सेल्फ कॉन्फिडेंस न हूंदो तेसिताईं काई बि शइ तव्हां अचीव नथा करे सघो। सो इहे कुझु पॉइंटर्स हुया जेके मां तव्हांजे आॾो रखिया। मूंखे उमेदु आहे त तव्हां इन्हनि खे फॉलोअप करे इन्हनि मां कुझु जेको आहे सो अचीव करे सघो था। ठीकु आहे, सो इन हवाले खां फर्दर एंट्री टेस्ट जे हवाले खां, मुख़्तलिफ़ यूनिवर्सिटीज़ जे सिलेक्शन पॉइंट ऑफ व्यू जे हवाले खां, ठीकु आहे, कंहिंखे काई बि कंफ्यूजन हुजे, क्यूरी हुजे, ठीकु आहे, तव्हां मूंसां फ्रीली एनी टाइम विदाउट एनी हेजिटेशन डिस्कस करे सघो था। सो मुंहिंजी तव्हां सभिनी जे लाइ इहा ई दुआ आहे त अलाह साईं तव्हांखे कामयाबु करे ऐं अलाह साईं तव्हांजो फ्यूचर ब्राइट करे। सो उमेदु आहे तव्हांखे लेक्चर पसंदि आयो हूंदो। मिलूं था नेक्स्ट लेक्चर में। अल्लाह हाफ़िज़।